हाँ भाई सब तैयार ही ने हो? हाँ हो तैयार ही है। आई विकी तो ई पिलसवा काहे ले ले हो? अरे ई पिलसवा से जनरेटर वाला सब तेला निकाल लेबै। अब तोरे सिंटू लाठी ले ले मरकरिया फोड़े के चक्कर में ही की बे। हाँ अमित भैया आई 2-3 मरकरी फोड़ देबै। अच्छा ठीक है सब जल्दी चलता। अरे चल चल। अरे छोड़ दे अरे बंद कर दे बंद। अरे अरे बंद कर दे नहीं बे जो जो ये देखी फोन मो आ गेलो। अरे चुप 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 देख फोन मो आ गेलो रुक। हेलो हेलो। हाँ हेलो। अरे अमितवा बोले थी। हाँ अमितवे बोलो यो की बात हो? अरे तोर लुखा वाला आदत नहीं जैतो। अब की कैलियोगे जे ऐसे बोल रहा ना? अरे जनरेटरवा काहे बंद कैली रे? देखी तो सब लाइटवा मुझा गेलै। की जनरेटर पगला उगला उगला की? हम कहल तो जनरेटर बंद करबो कम कसम खाइयो हमने जनरेटर बंद कैलियो। हाँ रे तू ही बंद कैलियो तोरा सिवा और कोनो न बंद कर सका है। आगे तोरा हमरे पर सक जाओ कुछ भी करो तो हम ही करो यो। तू ही न कहा हनी कि जनरेटरवा के तरवा काट देबो एकर मतलब तू ही बंद कैनी। हां हे बात मान हम नहीं कैलियो। सुन पूरा दुनिया में हम ही लफंगा ही है की काहे शक करो ही छौरी लंगा ही है की। हां रे एकरा में कोई शक हो की? आगे आगे पूरा दुनिया में हम ही लफंगा ही है की काहे शक करो ही छौरी लंगा ही है की। ऐसे काहे करो ही छौड़ा इज्जत के सवाल हो गई रे। की कहलियो? त जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। त जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। आगे बोल रहा ना कि हम नहीं कैलियो। हियौ कोन फरम छौड़ा तोरे कारनामा हो जल्दी से कर दे चालू होबित हंगामा हो। अरे अरे जल्दी चालू करी मेरे हंगामा होई मानो ही तो नहीं छौरी कैसे बताइयोगे करो ही शक हमारा पर बोलही आके देखइयोगे। जय माता के टाइम होबित बवाल हो कई रे। तब हमरा की कोई? त जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। जनरेटर कैली बंद तोर चाल हो गौ रे। तोर चाल हो गौ रे। तोर चाल हो गौ रे। कलियौ नै बियाहवा त बादला सधाबो हे बिकी अमित इज्जत पापा के डुबाबो हे। अरे बोली ने रे कौन गलती कलियौ? दे देली धोखा काहे करो हलियौ प्यार के छौरी सेठ भेलौ शादी जब से कलही निकाल के छौरी। पूछली है बादे में जवन सवाल हो कौ रे। जे होतो अभी होतो। त जनरेटर कैली बंद तोरे चाल हो कौ रे। जनरेटर कैली बंद तोरे चाल हो कौ रे। अच्छा हम ही बंद कैलियो बोल की बात हो? चालू कर दे ना। अच्छा ठीक हो।